हाँ के? लो, पाणी पी लो। पाणी तो पी लूंगा। अर बार तन्नै न्यू क्यूकर बेरा पड़ जागे मैं आ गया? स्याणा, 30 साल होगे मन्नै तेरे गेल रहंदी नै। इब ताईं मन्नै न्यू ना बेरा लाग्या है अक थम किस टाइम आओ हो। थम गाम में बड़ो हो ना, मन्नै जब बेरा लाग जा है अक वो आ लिया। मन्नै कोई अच्छे कर्म करे होंगे, जिब जाके तू मिली है। स्याणा, तन्नै नहीं, अच्छे कर्म तो मन्नै भी कर राखे हैं। भोले के व्रत करे थे 16, जब मिले थे तम। बाळकां का बेरा आया के, कद आओगे? बाळकां की तो बूझे ही ना बस। मेरा तो भीतर बड़न नै भी जी ना करता उनके बिना। के बेरा कद आवैंगे, आज तो मेरी बात ना होई। अर रितेश चल्या जा कॉलेज में, मैं तो सारा दिन खाली पड़ी रहूं हूँ आड़ै। ठीक है, सारी बाळकां की माया हो है। वो बोलदे रहवैं, कदे लड़ाई करदे रहवैं, अपणा जी लाग्या रहा करदा। अर इब घर खाली पड़्या है। बड्डे स्याणे न्यू कहा करदे, बोले माणसां की माया है। के करां, वो छोरा मानदा कोनी, उसका काम जिम रह्या है उड़ै, ज्यां तै जा रह्या है ना, वो के आपां नै छोड़ कर राजी है एकला। कोई बात कोनी, आप ही तो कर लें टाइम पास। हाँ। बाळकां का काम सुथरा चालणा चाहिए। या तो है, कामयाब हो जाओ बेचारे। ल्यो, पाणी तो पी ल्यो, बात बातां भूल गई मैं तो। सब्जी के बणाई है? सब्जी तो आज आलू मंगोड़ी बणाई, खा लोगे के? जो तू बणाओगी वो खा लेंगे। ठीक सै। ओए। के है? ये बाळकां की टिकली करनी तो छोड़ दे। जै या टूट गई ना, नीचे जाके पड़ेगा अर खरबूजा सा फूट जाएगा सर का। एक तो बात है संदीप, तू फेर भी हळवा है, चढ़े जा देखो ऊपर ती। अरे तेरा तो खरबूजा सा फूटेगा, अर जब मैं पड़ गया ना, मेरा तो तरबूज सा फूटेगा। गुल्लू। हाँ काजल। तन्नै कुछ फील ना होता के? फील? मन्नै के फील होता? इतना तो बाळक कोनी तू, जो तेरे ते सारी बात कति बिठा बिठा के समझाणी पड़ेंगी। काजल, इसका इतना दिमाग कोनी, हर बात याद रहवै। अर ये बात नै घुमावै ना, जो बात है ना, वा खुल के बता दे। इस्से की वजह तै मैं इतनी लेट हो रही हूँ बताण में। तो सुनो, सारे हाण म्हारे बीच में खड़्या रहे हैं, बात भी मत करण दिए कदे। काजल, डरे ना, मेरी अर इसकी एक बात है, तीसरा आदमी धोरै कोनी पाओगी। तम बात कर लो पहली एक बारी, है ना, फेर मेरे तै बता दियो के बात सै। बात तो मन्नै तेरे तै करनी है। तो बता ना फिर के बात सै, क्यूँ बातां नै गोल गोल घुमाण लाग रही है? कितने दिन तो हो गए हमनै साथ, के तन्नै थोड़ा सा भी एहसास नहीं होया है? के एहसास होता मन्नै? तन्नै मेरी आँख्यां में कुछ नहीं दिखता? तेरी आँख्यां में दिखे है ना। के? ढीड। पाणी की बोतल ल्याऊं? सारी हाण मजाक के मूड में मत रहा कर, मैं कुछ सीरियस बात करना चाहूँ हूँ। सीरियस के बात सै, फिर बतांदी भी कोनी तू? कितना टाइम हो गया ना अपनी दोस्ती नै। अच्छा, ये बेस्ट फ्रेंड नहीं है आप तीनों? कितनी अच्छी तरह निभाण लाग रहे हैं हम देख एक दूसरे खातिर। अच्छा। तो इस दोस्ती नै थोड़ा आगे बढ़ा लें। साफ साफ बता ना यार काजल, के बात सै? तू भी इंग्लिश वाली मैडम की ढाळ है, कह ज्या है, पल्ले किमे नहीं पड़ता। पल्ले तो तेरे सब पड़न लाग रहा है, बस तू जानबूझ के अनजान बन रहा है। साफ साफ बता दे ना काजल, के बात सै? प्यार करूँ मैं तेरे तै, और क्यूकर बताऊँ? के दिखता कोन्या तन्नै? देख काजल, तन्नै एक बात बता दूँ मैं, अपणी दोस्ती दोस्ती ती सीमित रहेगी ना, उस्से में भलाई है, तेरी भी और मेरी भी। पर प्यार में बुराई के है? अपणा रिश्ता और गहरा ही तो होवेगा। ना, ये प्यार व्यूर के चक्कर में मैं भी पड़ना ना चाहता, क्योंकि मन्नै मेरे बाबू की नजर में कुछ बड़ा करके दिखाणा है। तो प्यार कर लेंगे तो न्यू थोड़ी है कि कुछ बड़ा नहीं होगा। मैं तन्नै तेरे गोल्स पे तै ना हटण दूँ। ना काजल। तू पढ़ लिए, तू नौकरी लाग जाइए, तू अपनी मर्जी तै कर लिए, बस मेरे प्यार की तो रिस्पेक्ट राख ले। ना, मन्नै अच्छी ढाळ बेरा है, ये प्यार व्यार के मामले 2-4 दिन के चोचले होवैं हैं, और कुछ ना होंदा इनमें। ना, 2-4 दिन पागल, 2-4 महीने तो मन्नै तेरे तै बताण में लाग गए अक मैं तेरे तै प्यार करूँ। 2-4 दिन का प्यार ना समझे इसनै, जिंदगी बितानी है तेरी गेला। यो सपना तेरा सपना ही रह जाएगा काजल। मैं आड़ै पढ़ण आऊँ हूँ, ना कि ये नैन मटक्के करण। यो सपना हकीकत में भी बदल सके है, जै तू चाहवे। सब कुछ हो सके है गुल्लू, पढ़ाई भी, प्यार भी, और हमने चाहे तो ब्याह भी। बस बहुत हो गया काजल, बंद कर इस बकवास नै। बकवास? हाँ, मेरे खातर तो या बकवास है। मेरी कामयाबी का रास्ता मैं किसे नै ना आण देणा चाहता। चल रे संदीप। मेरा प्यार बकवास कोना गोलू, बैठ के सोचिए कदे। आजा भाई, दिमाग खराब कर दिया। इंतजार करूंगी मैं तेरा, तू आओगा जरूर, बेरा मन्ने। माँ। हितेश। क्या लाग रही तू? आगे बेटा। हाँ। मेरे तो हाथ भी गारा के भरे। ठीक सै? ठीक सूं मैं तो। ठीक सै बेटा, आ गया तो अच्छी ए बात सै, म्हारा तो जी भी ना लाग रहा था। तन्ने बेरा है, तू भी कई कई दिन में चक्कर मारे है। इब के करूँ माँ, कॉलेज का काम ही इसा है। इब 10 दिन की छुट्टी पड़ी है तो आ गया मैं। सही है बेटा, रह जाएगा तो म्हारा भी जी खुश हो जाएगा। बैठ जा ना। मैं एक बार हाथ धो आऊँ रे। बैठ जा तू भाई। हाँ। तो और बता, रोटी पाणी दम खावै है ना? मैं तो दम खाऊं बेटा, तेरी सुणा दे तू रे। मैं तो न्यू तक जा है ना। बाबू ठीक सै कि नहीं, न्यू बता। ठीक सै तेरा बाबू। कड़ै नै जा रहा है? बेरा ना, भीतर ए होगा। और बेटा तू तो माड़ा हो रहा है, कही ते से के बात है? माँ, तन्ने तो बेरा है, पेपर टाइम चाल रहा है और रात तो पढ़ना पड़ै है, जब 2-4 किलो वजन कम हो गया। कोई बात ना बेटा, इब तू तेरी माँ धोरै आ गया ना, 10 ए दिन में ठाडा कर दूंगी मेरे बेटा नै। चूल्हे की रोटी खुआऊंगी और इतना धरूंगी टिंडी कै घी, और जै ना खाया ना तो फूकणी धोरै धर कर रखूंगी, एक मारूंगी तेरा आपे खा लेगा। मन्ने तो बेरा था माँ, तू जानदी है, न्यूए खुआ प्या के मन्ने मोटा कर देगी, अर जाके मन्ने उड़ै जिम मारनी पड़ेगी, पतला होणा पड़ेगा। कोई बात ना, जान तो हो जाएगी भीतर, अर जिम मारेगा, उड़ै खाणे नै तन्ने किमे मिलै कोनी, हाँ? तू सारी हाण न्यू ना रख्या कर। ठीक सै बेटा, चल। ठीक सै। मेरे बेटा खातर चूरमा बणाऊंगी, देख चूल्हा लीप रख्या है, अर नहा ले तू एक बार। हाँ, कर लूँ मैं कपड़े चेंज। कर ले बेटा, कर ले, चल आऊँ मैं। कई बार कह रखे दिन में ना सोया करे, सांझ नै न्यू कह कि मेरा पाँ दुखै है, मेरा सिर दुखै है। और के करूं, काम तो कोनी किमे, सारा घर का काम कर ल्यूं, बैठी रहूं सारा दिन, लेट गई दो घड़ी। गाम में भागवत कथा होण लाग री, उड़ै जाया कर। मेरे तै को जाया जा ना इतनी दूर अड्डा पे, पाँ दुखै है मेरे तो जमाई करड़े ना। आज सोई हूँ कै दिन मैं। डिम्पल है? ठीक सै बेटा? हाँ, ठीक सूं माँ, तम बताओ। ठीक सै बेटा, भी आजा बैठ जा। और ठीक सै? हाँ, ठीक सै। रजनी? आराम करूँ हूँ मैं, मेरे सिर में दर्द हो रहा है। क्या हो गया बहू के? किमे ना, वो हारी थकी आई है ना, तो सिर दुखदा होगा। हाँ बेटा, सफर भी घणा लंबा हो जा ना। कोई बात ना, कर लेण दे आराम बहू नै। फिर भी माँ, पैर तो छूणे चाहिए थे। अरे कोई बात ना, आजकल की पढ़ी लिखी बहू आवै सै, ये एतराज करण की बात ना होंदी। तन्ने फोन भी कोनी करया अक मैं आऊँ हूँ? बाबू, आण का प्लान कोनी था, या न्यू बोली खाटू श्याम चालांगे, उड़ै दर्शन कर आवांगे। तो फिर उड़ै गए थे, तो आंदा मैं सोचा घर नै भी चाल पड़ां। फिर के बात होगी बेटा, अच्छी ए बात सै, हमनै मिल जाओगा, कै दिन होगे बाट देखां थे हम तो। और थम ठीक सो दोनों? हम तो ठीक सां भाई, तेरा काम कुम की बता, किसा के है? काम तो मेरा सही चल रहा है माँ, तेरे तै कई बार कह रखी दिन में लस्सी ना पिया कर, देख आंख्यां में नींद नुक्की न्यू दिखै है। अरे बेटा, मैं तो कई दिन होगे सोया ही ना करदी, आज आंख लाग गई मेरी। इसे बात की मारी ना सोऊं मैं कि मैं यो टोके जा हमने। देख ले बाबू, मन्ने बतावै मेरी माँ, मन्ने बेरा कोनी। इसनै ही बेरा है, दिन में सोओगी ना तो एक हफ्ते बीमार रहे। कोई बात ना, मैं चाह बणा के ल्या दूं, खुल जाएगी मेरी ऊँघ। चाह वा बणा लेगी, उसनै कह दे। कोई बात ना बेटा, चाह मैं बणा दूंगी। हारी थकी हारी है वा, आराम कर लेण दे। अर ऊँ भी तन्ने बेरा सै, मन्ने मेरे हाथ की चाह ना पी लेण, तन्ने ज्ञान ना आवै। सही बताऊं माँ, तेरी चाह की याद ए तो मन्ने खींच ल्याई अड़ै। ठीक सै बेटा, ले आऊं बणा कर। और बाबू, तम ठीक रहो हो नहीं? ठीक सूं, मेरा के बिगड़ रहा भाई? तम न्यू कह्या करदे गोड्यां में दर्द रहै, जद पूछूं। ना, इब सवेरे घूमण जाऊं हूँ, इब किमे कोनी हो रहा मेरे। ठीक सै बाबू, लो मैं फ्रेश हो ल्यूं एक बार। हाँ, नहा धो ले। गाड़ी तो बढ़िया है, थोड़े पीसे कट्ठे हो जाए, इसी ए ल्याऊंगा। डिम्पल की माँ की भी इच्छा थी गाड़ी में बैठने की, सही गाड़ी है। ओए बूढ़े, किस हाथ फेरै है? गाड़ी देखूं था बेटा। गाड़ियां के देखेगा? इसा शौक सै तो अपनी लिया। फिर ले आऊंगा बेटा, बोलण तै पहले न्यू तो सोच ले। तेरे बाप की उम्र का हूँ। फिर बाप की उम्र के करूँ? एक बार देखिए, बनाना साधन का हाथ लाण तै पहले देखना चाहिए अक मैं के करण ला रहा हूँ। या स्क्रैच मार दी, इन्हें कौन तेरा बाप ठीक करावैगा? भाई साहब। कौन है तन्नै बेरा? ना। मेरा बाप सै, बोलण तै पहले तन्नै सोचणी थी। मन्नै बेरा कोन्या था भाई साहब। लिकड़ जा आड़े तै, तेरे बरग्यां की आड़े कोई जरूरत कोनी। कल तै नौकरी पै ना आइए, लिकड़ जा। तम ठीक सो ना बाबू? मैं तो ठीक सूं। तू कित चला गया था छोड़ के? छोटी सी बात तै नाराज हो गया। छोड़ो ना बाबू। तन्नै कोनी सोची, तेरी माँ, तेरे बाप का क्या होगा रे? क्यों पिछली बातां दोहराण लाग रहे बाबू? जो बीत गया, उसनै भूल जाओ। अर आज की नई शुरुआत करांगे आप। चलो, तमनै घर नै मैं छोड़ दूंगा। बैठो। करड़ी गर्मी हो रही है। रजनी। हाँ माँ। तू किस तरह उदास सी बैठी रह, के बात है? किमे बोलन चालन, ले अर आड़ै आण कै बैठ जा। आसंग कोनी के? आसंग तो सै माँ, लेकिन जो म्हारे गेल बणी है, वा किस तरह बताऊं थमनै मैं? के बण गई? के बात होगी इसी? आपनै के लागै है, हम इस घर में लौट के ही आए हैं? उसका नुकसान हो गया बिजनेस में। फिर बिजनेस में घाटा लाग गया बेटा। डिम्पल नै तो बताई भी कोन्या म्हारे ती। किस मुंह तै बतावैगा माँ? उसनै पैसे की जरूरत सै। अर फिर वाही बात सै, शर्म आवै है। पहले भी तो तमनै बिजनेस में लगाए थे। फिर बेटा, इब के चाहो हो तम? चाहंदे तो कुछ कोनी, अगर थारे पै होवै तो बाबू तै बात कर लो, थोड़े बहुते पीसे का सहारा लगा देगा। कर कुरा के किसी ना तरीके तै तार देंगे हम भी। फिर इसी माड़ी बात क्यों करो बेटा? मैं कर लूंगी तेरे बाबू तै बात, हैं? वो के दूसरा सै? दूसरा तो कोनी, बस इसे बात का डर लागै है, जिकर पहले बाबू नै मदद करी थी ना, इस बार भी फिर बाबू करेगा, कदे सुनाण ना लाग जा। किमे कोन्या सुणावै, समझदार सै वो, बाळक कोन्या। उसनै भी न्यू बेरा है, बिजनेस में कदे फायदा अर कदे घाटा, चलता ही रहे यो तो। मन्नै तेरे तै यो ही उम्मीद थी माँ कि तू मान जाएगी। करूंगी तेरे बाबू तै बात, ठीक है? अर तू चिंता ना करे बेटा। हाँ माँ। सुण गी? अच्छा नू बताओ, ये के खाओगे तुम? मैं वो ही बना दूंगी। किमे बना ले, तेरा जी करे वो। हम तो जो बनाओगी वो ही खा लेंगे। माँ, फिर भी बताओ ना एक बार। बेटा, तेरे बाबू तै बूझ के फिर बताऊंगी। मैं तो जो बना ना वो ही खा ली हूँ, वो ही करया करै नखरे घणे। ठीक सै माँ, फिर बैठ तो जा, नींबू पानी लाऊं बना के, गर्मी हो रही इतनी। ऊपर तै आज या लाइट भी चली गई। नींबू तो रहने दे बेटी, माड़ी चाह की घूंट बना दे मेरे ती तो। ठीक सै माँ, बनाऊं। ठीक है बेटा। हाँ भाई, तन्नै पीसे की तेरी माँ तै कही, मेरे पै मांग लेंदा, मैं के नाटूं था? शर्म आवै थी बाबू, घर में 1 रुपया दिया कोनी, पहले खर्चे घणे हो रहे थे, तो मैं किस तरह कहंदा? जो म्हारा है, वो थारा ही तो है। या तो बात ठीक कहो बाबू, 20-25 हजार रुपये की मन्नै जरूरत थी, देओ तो। पिछली बार तो 10,000 रुपये ले गया था। तो बाबू, तमनै बेरा है, बाहर रहूं हूँ, कितने खर्चे हो जाए, हॉस्टल की फीस, कॉलेज की फीस, किताबां का रह गया खर्चा, वो न्यारा। इन कामां खातर तो ये रुपये घणे हैं भाई, कॉलेजां में थोड़े रुपये लागै हैं। बाबू, ये तो मांगे थोड़े हैं, रुपये तो घणे लागणे थे। किमे मेरे धोरै बचत करोड़े पड़े हैं, ज्यादा थोड़े मांगे हैं। और बाळकां खाते में ना लाख लाख रुपये गेर राखे उनके बाबू, वो भी मांगे हैं। सही कह है बाबू, दे दो ना पीसे। अर वैसे भी तम के करोगे, आवेंगे तो वे म्हारे ही काम। और के, के हिसाब किताब लेण लाग रहा बाळकां पै? देणे देणे, दे दिवा के एक पासा करे। मैं रुपये देण तै नाटूं हूँ, पूछूं भी ना। तो पूछ लिया बाबू, सारी हाण थमनै बताए जावांगे के? ठीक सै। अपने काम होया करै बाबू, अगर सारे काम थारे तै बता के करण लाग गए, फिर तो म्हारा कोई से काम में भी पूर कोनी पटै। कोई बात ना बेटी, दे देगा पीसे तेरा बाबू, गुस्सा में ना होवै, दे दे पीसे। भीतर धरे, ले जाइए। ठीक है। अर बेटा, पीसा हिसाब किताब तै बरत्या करो। हमनै किमे ना करणा, ना हम छाती पै धर के ले जावां, थारे काम आवेंगे। माँ। बचाओगे तो दो पीसे बरत ल्योगे, अर जो उड़ाओगे तो हांडिए फिर लोगां कै हाथ पसार दे। तू भी बाबू बरगी बात करण लाग गी ना। एक काम कर, बही ल्या, गूठा टेक देंगे हम, उल्टे लौटा देंगे थारे। अरे गूठा टेकण की बात ना करदी बावळा बेटा, इब काल नै बाळक भी होंगे इसके, उनका भी तो खर्चा उठेगा, तू भी ब्याह जागा, तेरे भी बाळक होंगे। इसने के बेरा, बड़ी मेहनत तै रपिये कमाए जा हैं। सारी उम्र हम थोड़ी देंगे करके उनने। तो बाबू, या चीज तो थमने पहले सोचणी चाहिए थी। जिब बाळक बड़े हो नै, उनके खर्चे भी बढ़ जा हैं। नू कोनी कि वे बड़े होंदे ही कमाणा शुरू कर देंगे। थम दोनों चुप हो जाओ। बाबू के रपिया नाटै है, इतने बोलण लाग रही। नाटदा कोनी बेटा, चाल खड़ा हो, मैं दूंगी पीसे थमने दोनुआं नै, जा अलमारी में धरे हैं। चल माँ। तेरा बाबू के गोज में घाले हांडै। आ जा रे। चलो थम। हाँ भाई, तने इतने दिन होए काम करदे नै, कड़ै जां तेरे रुपये? बाबू, तमने नू बेरा है, मैं शहर में रहूं, खर्चे कितने हो जाएं उड़ै। भाई, किमे बचदा नहीं तो छोड़ दे, आड़ै आ जा, खेती बाड़ी कर ले। बाबू, शहर में इतना खर्चा ला रख्या, इब आड़ै आऊंगा, भुंडा कोन लागूंगा? इब तो ऑफ सीजन चल रहा था, तमने बेरा बारिश का मौसम हो रहा था। ठीक सै भाई, किमे करै वो कर ले, मैं तो नुए कहूंगा, ढंग सर की जगह पीसे लाइए। ठीक सै बाबू, तम टेंशन ना ल्यो जमा भी। टेंशन तो सच्ची है भाई, मन्नै बेरा किस तरह रुपये कमा रखे हैं। बाबू, मेरी फैक्ट्री में लग गया लॉस, मैं उसने बेच आया। और थमने बेरा है, मजबूर हूँ, तो मैंने एक फैसला लिया। के फैसला लिया भाई? नो, थमने बेरा है, म्हारे खर्चे पाड़ने मुश्किल हो जाएंगे, तो माँ ने यो राख लेगा, थम म्हारे कन रह जाओ। वाह भाई वाह, बहुत बढ़िया फैसला करया तने तो। अरे तने मेरे कन जमा ए ना देख्या, कड़ै राखूंगा इनने? हॉस्टल में मैं खुद रहूं हूँ। तो उसतै हमने के मतलब है? तू रोटी कोनी खांदा, इन्हें भी रोटी खुआइए, चाहे मांग के खुआ, हमने के मतलब है? रहण दे भाभी, इसका माँ का तू ए बोलै सै, तन्ने सिखा रख्या है यो। जो बाड़ तिवाड़े करण लाग रहा घर के। बाड़ तिवाड़े ना कर रहा, सही बोलण लाग रहा है। बाबू ने इब तक तेरा खर्चा ठाया है, तू माँ का कोन ठा सकदा? हाथ टूट गए तेरे? भाभी, बालकां ने तो सारे माँ बाप पढ़ावे हैं, लेकिन थारे ऊपर अपनी सारी जिंदगी की जमा पूंजी खर्च कर राखी है बाबू ने, तम दोनों ने राख लियो ने। वाह देवर, कितनी बड़ी बात बोल दी, कितनी तावली अपना पल्ला झाड़ा है। बकवास ना करे, इन्हां उरे तै लेके नै और चलता बण। और सुन, एकला मेरे ती रपिये ना दिया करदा, तेरे ती भी दिया करदा, समझ्या? तो मेरे ती दिया करदा, मैं बरत्या करदा, मानू हूँ। टेम आओगा जब कमा के खुआ भी दूंगा। हाँ भाई, थमने आप्पे आप फैसले कर लिए, कोई म्हारे तै भी बूझेगा अक हम के चाहवां हां? तो थारे तै के पूछणा है, सीधा सीधा हिसाब पड़े तो। मेरे कानी के देखे है माँ, म्हारा इतना ब्योंत कोनी कि थमने बैठ के खुआवेंगे। म्हारे ब्याह ने 30 साल हो गए और आज तक एक दूसरे दूर कोन रहे। तो दूर ना रहे तो दोनों एक साथ हो जो और निकल जो इस घर ते। तो लिकड़ जावांगे, कौन सा भाई बोझ कोन बणदे बेटी हम। फिर औलाद का फर्ज हो है माँ बाप की सेवा करना बुढ़ापा में। हाँ ए रजनी, पीसा की जरूरत थी जब तो बड़ी मीठी मीठी बात लगावे थी, अर आज तू हमने घर तै काढण नै होगी। क्यों बेबे, म्हारा इस ढूंढ में कोई हक कोनी, हम दोनों धणी फिर कड़े जावांगे? अर उ छोरा का राखण का हक कोनी म्हारे ती, थारा हक सै, वो तो ब्याह ना थ्या है बेचारा, पढ़े है, कड़े तै करके खुआ देगा हमने। या तो सै असली सांपां की माँ, या तो पाड़ तिवाड़े करवा रही है। अर माँ बाबू, तमने थोड़े दिन बाट देखनी पड़ेगी। फिलहाल मैं नौकरी ना लाग रहा, जिस दिन नौकरी लाग जाऊंगा उस दिन तमने राख भी लूंगा। अच्छा, या तो वाई बात होगी, कद मरी सासू और कद आए आंसू, कद तू नौकरी लागेगा, कद तू इन्हां ने राखेगा। मेरी छाती फूकेगा ये इतने? जमीन में हिस्सा कोनी के तेरा? वो तो बड़ी जल्दी आ जाएगा तू मांगने। ए बहू, चुप हो जा, चले जावांगे हम दोनों और अपना गुजारा कर लेंगे। थारे पे बोझ कोन बणां कौन सा भी। तो बाबू, बाट के ही देखो। ठीक सै। सही कहा बेटा, इसे दिन खातर बेटे पैदा करे जा। जरूरत हो जब ए माँ बाप दिख्या करें, और जब वो बूढ़े हो जाए ना, सब ने बोझ लागण लग जाए। जमाने की रीत चल रही है, थम भी उसी हिसाब तै चलोगे। स्याणा, इनने तो वो काम कर दिया अक माँ बाप 100 बालकां का पेट पाल दे, अर इन तै एक पेट को पलण। हम दोनों धणी भी इनका बोझ हो गए बे। रकम थी ना, जब तो राजी बोल बोल के आज यो करांगे, आज यो करांगे, हैं? अर इब ये सब ख्याए आले कर दिए ना, इब इन्हें माँ बाप भूंडे लागे हैं। थारे लेक्चर सुणन वास्ते कोनी खड़े हम उरे। हमने अपना फैसला सुना दिया, उरे तै जा सको हो तम। औलाद थारे भी होवेगी और थारे भी न्यू धक्के लागेंगे। तो जद म्हारी औलाद होवेगी ना, हम देख लेंगे, ठीक सै? आजा। चल उरे ते। संदीप, आया नी गुल्लू इब ताईं, तन्ने कही नी थी के उसतै? कही तो थी, मेरा पक्का दोस्त है, मेरी बात टाला कोनी, आण आला। देख काजल, आ गया ना। क्या खातर बुलाया था संदीप? मन्ने बुलाया था। के काम था ऐसा? सारी हाण इतना रूड क्यों होया रहे है? काम बता। काम बताऊं? आज मैं तन्ने आखिरी बार अपने सारे काम बता दूंगी। इब फैसला तेरे हाथ में होगा, तू उन कामां ने पूरा करेगा अक आड़े रोक देगा। काजल, तू इब भी उसे बात में उलझी पड़ी है। मन्ने तेरे तै बताई तो थी। गुल्लू, एक बात बताऊं, प्यार एक जगह पे ठहर जाया करे, वो चाले कोन्या। तन्ने तो कह दी थी भूल जा, जब मन्ने प्यार है तो मैं भूल थोड़ी जाऊंगी। तन्ने है, मन्ने कोनी। तन्ने भी हो जाएगा, कोशिश तो कर। आँख मत चुराया कर तू मेरे तै, कम तै कम मेरी आँख्यां में आँख घाल के बात तो कर। एक बार अपनी आँख्यां में झांक के तो देख, ये चीख चीख के कहण लाग रही हैं कि ये भी मेरे तै प्यार करे हैं। देख गुल्लू, ये मैं बातां ने घुमा फिरा के कोनी कहूँ, डायरेक्ट पूछूं हूँ, तू मेरे तै प्यार करे है या नहीं? अगर तू मेरे तै ब्याह करण ती राजी है, तो मैं जिंदगी भर तेरा साथ निभाऊंगी, मरते दम तक। अर अगर तेरी ना है, तो मैं इस कुएं में कूद के इबे अपनी जान दे दूंगी। फिर इस जिंदगी का कोई फायदा भी कोन्या। जिस जिंदगी में मन्ने अपना प्यार ही नहीं मिलेगा, तो उस जिंदगी ने मैं जी के के करूंगी? पागल हो रही के तू काजल? पागल ना हो रही, तन्ने कर दी, तेरे प्यार ने कर दी। देख काजल, मैं तेरे ते एक बात बताना चाहूँ। समझ तो मैं तेरे जज्बात उस दिन भी गया था, लेकिन मैं मजबूर था, क्योंकि मन्ने कामयाबी हासिल करनी थी। अर जो यही बात है ना, तो एक बात और बता दूँ मैं तेरे ते, मेरा माँ बाप, भाई भाण कोई कोनी, अनाथ हूँ मैं। तो चुप, आज के बाद यो शब्द मत कहिए अक तू अनाथ है। मैं हूँ तो तेरी गेला, तू अनाथ ना है, तेरा सब कुछ मैं हूँ, मेरा सब कुछ तू है। हम एक दूसरे के लिए जिंदगी काट लेवेंगे। जो फैसला मैंने उस दिन लिया, उसकी वजह तै मैं कामयाब तो हो गया काजल, लेकिन तेरे ते भी बहुत दूर रहा हूँ। पर मैं इब सोचण पर ज्यादा टाइम वेस्ट ना करना चाहता। जो तू चाहोगी ना काजल, वो ही होगा। गोलू भाई, तम गुस्सा नहीं होना, मैं एक बात बोल दूं के? बोल। पहले तो मैं काजल जी कह के बोल्या करता, अर इब पाछे मैं भाभी कह के बोल्या करूंगा। तन्ने काजल जी कद कही? काजल कह्या करता खाली। आ जाओ, चलांगे। चलो, ठंडा तो प्या दे बे। चल, पकोड़े भी खवा दे तन्ने। एक तो इस पैकिंग में भी इतना टाइम लग जाए, दिमाग खराब हो जाए। ठीक करा तुमने बाबू पै तै पैसे मांग लिए। एक बात कहूँ रजनी, मैं नू बार बार रुपये मांगू ना बाबू पे, मन्ने ठीक कोनी लागदा। क्यों, किसी और का हक सै के? हक तो अपना ही है। और वैसे भी सारे पैसे वो छोटले के नाम करवा देगा, तेरे नाम के रह जागा? अपनी आदत सुधार ले, काल नै आने वाले भी होवेंगे। अरे वा बात तो ठीक सै, लेकिन किते न किते मैं बाबू की नजरां में गिरदा जाऊं। क्यों, घर में 2 रुपये देंदा कोनी, मेरा आमदनी हो कोनी रही। आज भी पूछा था, नू बोल्या भाई, तेरे जो ना ए बसदा तो अड़े रहन लाग जा। मैं कोनी रहूं रै, जे तन्ने ज्यादा ही दया भरम आ रहा हो ना, तो आप रह ले, मन्ने कोई दिक्कत कोनी। किसी बात करे है, तै नहीं रहेगी तो मैं अड़े क्यों रहूंगा भाई? तो फिर बस उनकी बातां में क्यां तै आवे है? बातां में आण की बात कोनी, जै रुपये नहीं बचेंगे ना तो अड़े आणा पड़ेगा। दिमाग खराब तो करे ना, तन्ने छोड़नी है ना तो वा बता दे, इब्बे तलाक के कागज पे साइन करके ना तेरे हाथ में थमा दूंगी। ठीक सै, मैं तो किमे ना कहंदा। किमे ना कहंदा ना, तेरा जबान ज्यादा ही निकल रही है उरा के, हैं? अपने माँ बाबू ने देख के। इसी बनड़ी चाहिए थी ना, तो कर लेंदा उरा ब्याह किसे गवार ते। तो गलती होगी के, या बात कह दी। गलती होगी के, अपने आप ने बेरा नी के चीन मिनिस्टर समझा है। तेरे ती बतानी तो ओए बात, काली माता की पूजा करनी है। परा चला जा, नहीं मारूंगी फोन यो सिर में बगा के। कितना तो चाल का उरा रहूंगा, उरा नौकरानी बन कर रहूंगी मैं इनके काम में। कित लेके चालेगा स्याणा, कड़े ठिकाणा आपणे, इब कित चालेगा? छोह छोह में लिकड़ तो आया घर तै तू। तन्ने मेरे पे विश्वास कोनी? इन बूढ़े हाथां में इब भी जान है, तन्ने कमा के खुआ सकूं हूँ। स्याणा, कदे सपने में भी सोची थी के म्हारे गेले या बणेगी? माँ, बाबू। गुल्लू। कड़े जाओ तम? ठीक है बेटा। मैं तो ठीक सूं माँ, तेरी आंखां में आंसू, के बात हुई है बाबू? बेटा, तेरे भाई नै घर तै काढ दिए अब। घर तै काढ दिए? हाँ, बंटवारा करे हैं वो तो। माँ नै तू राख ले, बाबू नै तू राख ले। माँ बाप का भी कदे बंटवारा होया करे के माँ? तम क्यों चिंता करो हो? मरे यार, थारा बेटा इबे मरया ना है, मैं राखूंगा तमने। चलो बाबू घर नै। बेटा, जिनती हमने जन्म दे राख्या था, उन्हें धक्के मार दिए, फिर तेरे ऊपर बोझ क्यों बणां हम? ना माँ, या बात कह के तू मन्ने पराया करे है। कुकर भूल जाऊं बाबू, मेरे खातर तो तम ए भगवान हो। मन्ने पढ़ाया लिखाया, आज जड़े भी खड़्या हूँ ना, थारी बदौलत खड़्या हूँ बाबू। या बात कह के शर्मिंदा ना करो, चलो मेरे गेल। अरे, यो सौभाग्य मिला है मन्ने। मैं तो पहले भी चाहूँ था बाबू, अक थारे गेल ही रहूँ। यो सौभाग्य का मौका मेरे हाथ तै छीनो ना तम। शायद भगवान की याए मर्जी थी माँ, अक तम मेरे गेल ही रहो। के बात है, आज तो आप पे आप में खुश हो रहे हो? खुशी की बात तो सही काजल। के हो गया? देख, तेरे याद है, तन्ने मेरे गेल धक्का करया था, अक मेरे गेल ब्याह करो, ना तो मैं मर जाऊंगी। अच्छा, मैंने धक्का करया था जब आपने ब्याह करया है? मेरी बात तो समझने की कोशिश कर। जिब मन्ने तेरे ते एक झूठ बोल्या था। झूठ? कि मैं अनाथ हूँ। हूँ तो मैं अनाथ ए, लेकिन जिसने मैं पाल्या, पोस्या, लायक बनाया, कामयाब होण ती मेरा साथ दिया, वो शख्स मिल्या था मन्ने आज। कौन है वो? मन्ने तो कही भी थी उनते, अक चालो घर नै, पर वो नाट गए, अक ना, मन्ने आज कोई जरूरी काम है। कौन था वो भागवान आदमी? मैं भी मिलना चाहूँ हूँ उससे, जिसने मेरे जीवन साथी ते सहारा दिया, पढ़ाया लिखाया, अपने पैरां पे खड़ा करया। और आज देख, उसी की वजह से तो मैं आपकी गेला हूँ। अगर जब वो आपने कामयाब नहीं करता, तो अपना ब्याह थोड़ी हो पाता। जब भगवान ने चाही ना काजल, तो उस भाग्यवान शख्स ते मिलण का मौका तन्ने ही मिलेगा। तो चालो ना, जब वो ही आड़े नहीं आ सकते, तो आप मन्ने उनके घरां ले चालो, उड़े मिलवा ल्याओ। घर तो बेरा ही होगा आपने। एक बहुत बड़ी कहानी है, मजबूर हूँ मैं, उस घर में ना जा सकता। इब तो वो ही आऊंगे इस घर में। मजबूर, कहानी, बता सको मन्ने कुछ? मैं उस चीज ने याद ना करना चाहता दोबारी। अच्छा ठीक है, बहुत अच्छा मूड है आपका, खराब मत करो। सुणै है के? देख कौन आया आज अपने घर नै। ये वे ही भगवान है ना, जिनकी बात आप रोज मेरे आगे करया करो। तन्ने कुकर बेरा पाट्या बेटी? मन्ने आप देखे नहीं तो के हो गया? आपकी छवि ये रोज बातें बातां में मेरे मन में उतार दिया करते। जै मेरे स्यामी खड़े भगवान ने नहीं पिछाणूंगी मैं, तो किसी इंसान? आज हम जिस छत के नीचे रह रहे हैं, सुथरी रोटी खा रहे हैं, सिर्फ आपकी वजह ते। बेटी, ये तो थारा भाग सै, जो अच्छे कर्म कर रखे हैं तुमने। ना माँ, भाग कोनी, थारे आशीर्वाद हैं। माँ, कह सकूँ ना मैं इन्हें? हाँ, हाँ, माँ ए है बाबू। मालिक म्हारा आशीर्वाद न्यूए राखे थारे सिर पे। जिंदगी में सब किमे कमा लिया, बस एक चीज की कमी थी, माँ बाप का प्यार, और वो इब भी मिल जाएगा हमने। इब भी अपने धोरे रहेंगे ना? हाँ, आड़े रहेंगे। इब ना आड़े खड़ी रखेगी, अर किमे भीतर भी लेके चलेगी। चलो। आ जाओ। आ जाओ। काजल। हाँ माँ। बेटी, भतेरे पाँ दाब दिए, कोढाणा हो गया तन्ने लागी नै, तू भी आराम कर ले इबे। बहुत मुश्किल ते सौभाग्य मिला मन्ने, इतनी जल्दी थोड़ी। इबे मेरे कुछ ना हो रहा, और ना मैं थकी हूँ, इबे तो माँ तू लोटी रह आराम ते। ना बेटी, भतेरे दाब दिए, रहण दे। थोड़ी सी देर और। ए, थक जाएगी। ना थकूं मैं। रोज का काम सै। बुआ ले ना माँ। बेटा। घर में चलो, के करना है भाई? कौन सा घर है? कौन सा घर है? अपना घर। कड़ै हमारा घर? म्हारा घर तो यो है। मानू हूँ मेरे पर गलती हुई है, उसका पछतावा भी है, प्रायश्चित करण का मौका दो। हम कौन हां भाई मौका देणिये? मंदिरां में जा, उड़ै माथा टेक, हम भगवान थोड़ी सां। म्हारे लिए तो भगवान ही हो माँ। जिस दिन तै तम घर तै बाहर निकले थे, उस दिन तो म्हारे उल्टे लगने शुरू हो गए थे। हमने तो उस दिन बेरा लाग गया था कि म्हारा भगवान मंदिर छोड़ के चला गया। तू कह है या बात? कौन सा मुंह तै? शर्म आवै के तन्नै? यो तो होणा ए था, जिसकी आत्मा दुखाओगे ना, वा बद्दुआ तो देवेगी। तमने तो सहारा बनना चाहिए था, वे तमने घर तै लिकाड़ दिए। इब के है डिम्पल, के सजा मिली है? सजा तो मिलेगी। अरे जिनने जन्म दिया है, आंगली पकड़ की पैरे चलाना सिखाया है, ओड़ जोड़ कर दिए, उन्हें के तमने धक्के मारे। अरे माँ बाप सैं, भगवान है ये। तो होगी गलती म्हारे पे, अर उस गलती की सजा हमने मिल गई। हरी भरी हुई थी मेरी कोख, लेकिन हाथ पल्ले किमे भी कोन लाग्या। तो लागे भी कोन्या, जिस तरीके के करतूत कर राखे हैं ना थमने, यो ही होना चाहिए था। माफ कर दे माँ हमने, थमने लेण आए हम। थारे बिना वो घर सुन्ना है, किलकी मारे है, अर जिसतै म्हारे कान सुन्ने पड़ गए। चाल पड़ नै माँ मेरे गेले, बाबू माफ कर दे नै। सात जन्मां तक भी भगवान माफ कोनी करे थाम इन्हें। ये ठोकरां में रुलाए हैं। अरे इनकी सेवा करो ने, सारे तीर्थ धाम। अरे भगवान इनके पैरां में थे। माँ बाप एक बार मिले हैं, बार बार नहीं। ओ संदीप, मन्ने ही बात कर लेने दे यार। बाबू, हाथ जोड़ के कहूँ, चाल पड़ो घर ने। ये कित्ते कोन जावें भाई, अड़े रहवेंगे। मैं तेरे तै बात कोन करदा ना, मेरे माँ बाप सैं, इन तै करूँ। बात तो या भी सही है, माँ बाप तेरे हैं। तो ठीक सै फिर, माँ, बाबू, यो फैसला मैं भी थारे ऊपर छोड़ू हूँ। जो फैसला तम ल्योगे, वो मन्ने मंजूर है। सुण, इन्हें न्यू कह दे दोनों धणी बीरां ने, आड़े तै चले जांगे। मन्ने ये आंख्यां देखे अच्छे कोनी लगदे। किसी बात करे है माँ? बस घणी सुन ली थारी, जाओ आड़े तै। हम सुख तै दो रोटी खावां हां, खा लेण दो हमने। चाल स्याणा, गलती हमने करी है, तो इसका पछतावा भी तो हमने ही करना पड़ेगा ना, इसका भुगतान भी हमें ना करना पड़ेगा, कोई और कोनी करे। आज क्यूकर भीगी बिल्ली बन रही है तू, हैं? उदन तो तन्ने मुंह तोड़ जवाब दिए थे, म्हारा बस के कोन्या इन तै टिक्कड़ खुआणे, म्हारा बस की कोन्या इनकी सेवा करनी। चुप हो जा। हैं? कीचड़ में डला मारे, खुद कै छींट लाग्या करे। सुन ली नहीं, अक और किमे बाकी रह रहा है? भाई, धक्के लगने बाकी रह रहे इनके, धक्के मार दे। ना भाई, थारा म्हारा इनमें के फर्क रहेगा, अपना आपे चले जांगे, बेशरम आदमी है ये। इसके माँ बाप कहूंगा बाबू, माफ कर दी। थारी गलती माफी के लायक कोनी। बैठ जा माँ। बैठ जाओ। होका दे रहा है। बोलो।